हेलो। हाँ भैया। कहाँ बोल सुमित, इतना रात की कॉल करा तारा? भैया भैया तू घरे आ जा। कुछ भइल बा का? ना भैया बस तू तू चल आवा। अच्छा ठीक बा। अरे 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 का रे बुधना, है ब्रेक ना ले लेती नु त चकवा के भीतर आ गई रहता सर। है कुकरन खानी दौड़त कहाँ से आवत रे से? अरे भैया तारा के देख के नु खुशी जाही ना कर पानी। ठीक बा, बाकी और सब सुनाबा। काल बा बुधन? हमार ठीक बा भैया, अपन बतावा कैसन बड़ा? अरे हमरो ठीक बा। अब तोहार काल बा रे डमोड़िया, तू अपन हाल खबर सुनाओ। ठीक बा भैया, हमहू ठीक बानी। अच्छा ही बताओ सन, हमरा घरे कुछ भइल बा का? यार सुमित कल रात के फोन कर ले रहलस, अजीब ढंग से हमरा से बतवेलस। ना ऐसन कोनो बात नहीं है भैया, सब ठीक बा। अरे डमरू, अरे कहाँ भागल जाता रे? अरे एकरा का भइल यार? अरे ही काहे भागिल? पता नहीं करे का हो गल। बाकी छोरा चलो घरे चल के देख लिया जाओ। अच्छा ठीक बा, चल बैठ। फुलवा, ए फुलवा, भूलत खाने किस रे? ए बाबूजी, माई कौन ना हमसे बात करे खाती? ये खा नहीं क्यों बोलस रे? भोरे भोरे ओढ़ी के कुसुम रंग चादरिया, असुती के से जारिया। भोरे भोरे ओढ़ी के कुसुम रंग चादरिया, असुती के से जारिया। नजरिया हमसे काहे फेरे